ई जीवन करतानी, ये मार जावनो खेलाड़ी रे। तर मनेर मजा लुटे सारू। हा, हा। तारासिंग राठोड। कोणी समजी? 51 रुपये बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया अभिनय कर्तव्य एक मेंबर। हा, आई वाळा रे करू छू नमन। आई वाळा रे करू छू नमन। आई वाळा रे करू छू नमन। वा, वा। तारे बिना रे सुनोच भजन। तारे बिना रे सुनोच भजन। तोन भजाया आई वाळा रे। वा, वा। अजूनी तू पोसे वाळा रे। वा, वा। भीमा धर्मनीरो बाळा रे। वा रे वा। मत को हमेती टाळा रे। आजो, आजो रे, आजो रे भगवान। वा, वा। तारे बिना रे सुनोच भजन। तारे बिना रे सुनोच भजन। जुरी बलायो तू आयो रे। वा, वा। नावेन पार लंगायो रे। आहा। पारू बाई सारू आयो रे। वेतडू जीवतो बणायो रे। वा, वा। वेतडून जीवतो बणायो रे। माया कर कळेनी, कळेनी भगवान। वा, वा। तारे बिना रे। सुनोच भजन। तारे बिना रे। सुनोच भजन। हा। हा, तार बोल, काय तू? पोलीस दादा करते विनंती, वर कडवं म्हणायला जत्रा जत्रा बोलू छे। पूर्व। झिलकरी नवीन काही आवडा आवडा भजन आजकाल झिलकरी ना। नवीन झिलकरी छा। तो ठीक से बोलू थांबतो। हा, समाजेन एक प्रकारे दिशा वतायेर काम साधू संत किदे छ। वा, वा। आपण वो दिशाती चालणो ई आपणो काम छ। काम छ, काम। अबे लग सांभळतो काई किंवा एखादी जागे एखादी मोठो कॉलेज छ आणि वर मग एक विषय निर्माण व्हायचं, तयार व्हायचं, अवश्य करायचं की पत्ता कुकरन रमायचं। काय? पत्ता रमेर छ कुकरन, शिकायेर बा, असं सगळं कसं? कोण? वोत काही शिकवण, लाठी जान भेट जाय रो। बा, शिक जावं म्हण। कती ई शिकायेर काही एखादी कॉलेजमा, एखादी शाळेमा की बा कती क्लास उघडोच, नवी क्लास, की बा आचे तराती दारू कुकरन पियेर। कतीच छ। हं? मासी, तम गच्चप बेटो थोडसे। तम थोडसे गच्चप बेटो। अब ये गच्चप बेट गए, अब ये लोग फुल व्यक्त बिचारे विषय में अभी वो कहेगा जो गच्चप बेटे। अब तम थोडसे गच्चप बेसो। वो गच्चप बेटी। का? वो लाडकी भेन छ। म्हणजे? अरे वो भेन छ बापू, मुख्यमंत्री री, उन्होंने काय वाट मत जो बापू। Nut, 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 आय काय, काय। म्हणजे? लाडकी भेन छ नको, वाट मत जो। विये लाडकी भेन। अरे, म्हणजे 1500, 2100 गो आब। अब आंग काय वजी तीन वज, काय चार वज। वतरा मग 2100 मळे कोण ह्यालती, 1500 मग जर जर करावी। अरे हाव, मळरेच वर बद्दल काही कळू नाही मला। हाव। मळरेच मळू करेच, पण आता आन काही बोले रो। आता? आता आन काही गप्पा करे रो। आता महाराज केरी हप्ता रेगे है। केरी KYC बाकी है। वोच विषय चालू जो नु। तमार भजन कोण सांभळ रो छ? देखो कोण काही उच कतरी चाळीस। हा, भजन आयचं। आई वाळा रे करूचू नमन। नमन। तारे विना सुनोच भजन। सुनोच भजन। हा, बला वात बलाच। बला। आज बी, कालेन बी, आणि सवार बी रेवा। आची वात आचीच, कालेन बी, आज बी, आणि सवार। सवार बी। दारू पिवाळेन कालेन बी बलाच केते ते। आणि आज बी बलाच केते। पण सवार बी बलाच केवा। एखादी याडी बाप कच के बेटा, काही असो शेताने चिचार दारू पिले, तूच का पियेस? हा। पितो जो, चार चार पाच पाच गिलास पितो जो। पी बेटा, मुरीम पडन घरा। म्हणजे मग हांगोळी करवल बेटा तो दुधी। कच एखादी? कोई कच काय हानो? बल्ला वात छ। बलाच। बल्ला वातेन कालेन बी सपोर्ट कोनी तो आज बी छेनी, सवार सुद्धा रेवाळो छे। छेनी। खरंच। बल्ला वात कनाई जात छेनी, तिन्ही काळे मात छेनी, पण वो का करे रो बा? हा। साधू संत ईच केता रे। हा। पण आपण मातेम लिया। मातेम लिया जना। जना करतानी। हा, हा। और पोलीस दादा बोलून जाय रो, राखा जाय रो, जरा खाजाय बनाव। जाय, हो। जाय, जसं दिसायचं दिसायचं मत, हा। हा, करतानी। पोलीस दादा मी करते विनंती, भारी साडे साडे मारो पाटी। बाबा। आई वाळेची सोगन खाती, पोलीस वाळे दादा देती। आयो दादा देती, महाराज दादा देती। काहीच कोनी केरो, तू घबरेच। सारे हृदय चायनी आमेन। शिल्लक चायनी आमेन। हा। आलेला। हा, भजन बोलली देवर बात किती काही। हा, हमार बबलू भाऊ नंगारकरी, रेवाळा वनोजा, एर समिती 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद। आशिष कैलाश राठोड, एने समिती 101 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदमी कर्तव्य नियत दिए, कमेम बरकत दिए, होने नजर आते दिए। हा। वेगून यात्री। यात्री तू ढेर दिनची, पण बाकी कडी लवकर करती मग। आतरीच कडी करती। एक मन आहे नी, छो राजी एक कर। पोलीस दादा बी करते विनंती। हा, भारी साणो छ रे मारो पती। आई वाळेची सोगन खाती। कोनी पिवो रे दादा आजेती। चिची लायो जान हाटेती। हा। मग रांधली दादा हुसेती। तरी मत खाऊ दे, पण खाऊ दे थोडा रसेती। प्रगती रे वाटे प जाया कना। वा। प्रगती रे वाटे प जाया कना। व्यसनेती बाजू हम विया जना। आंगणेमा गाडी ताणे आया कना। छोरा साहेब तारो विय जना। छोरा साहेब तारो विय रे कना। हुसेती शाळेम जाय जना। हुसेती शाळेम जाय कना। घरेम आनंद रिय जना। घरेम आनंद रिय रे कना। वा। व्यसनेती बाजू हम विया जना। करोडपती मनक्या विय। हा, हा। पण दारू पिन आता जर घरेम दांगडू करतो रे, तो ओम आनंद रच का? छे। झुपडार घर विय। हा। बाप जरी खेतेमेती, लोकूर खेतेमेती काम करन आतो वे। अरे वा। याडी लोकूर खेतेमेती काम करन आती वे। हा। छोरा शाळेमेती भुको घर आतो वे। अरे वा। घरेम दांगडू वच काई? वेईनी। आनंद छ। आनंद छ। जरी भुके विय, हा, पण आनंद छ। वो झुपडा माईरो छोरा आंगणेम गाडी लाय शिवाय रे, संस्कार आचे लागत। अरे वा। आचार, विचार, बोली, भाषा, संस्कार ये कलियुगेम सेती मोठ संपत्ती छ। वा, वा। हनी? हाव। पण आपण वो वाटेला लाग्या। लाग्या। जना करतानी जीवनेम बार बार आई जीवन मोको छेनी करता एकच भजन बोलू जब तक मार वेळ बी वेजावत, मग ज्यादा टाइम लेवाळो छे। करतानी। हा, मारो मारो करतो जीवन बितागो। वा, वा। मारो मारो करतो जीवन बितागो। वा। काई कोनी मळो, काई कोनी मळो भिया रे। जीवन कोनी मळो भिया रे। काई कोनी मळो। सामुती 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद। पुंडलिक चव्हाण काजळेश्वर येनेर सामुती 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। प्रल्हाद राठोड माळशेलू येनेर सामुती 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद। उपसरपंच पंडित मधुकर, हा, सरपंच छ का सरपंच? नाम तो को? पंडित भाऊ जाधव। हा, ज्ञानेश्वर भाऊ कदम सरपंच साहेब येनेर सामुती सुद्धा, ऑपरेटर आतानी टाइमे पर मदत कीदो करतानी। हे घ्या हो, ऑपरेटर भाऊ। 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद। मराठी येत नाही, हे घ्या। शंकर बर्डे, हा, येनेर सामुती सुद्धा। चालो।